हाँ भाभी, इब कोथली नै लेके भी रोज किमे न किमे कही जा है। या ही कोथली सै के? झोला देखिए यो, इस तै बड्डा झोला तो सींग समारणिये राखैं। दोनों भाण भाई म्हारी इज्जत तै खेलण लाग रहे हो। पुंजड़ की कोथली है या। ऑपरेशन न्यू हो जाएगा, एक गठड़ी रपिये लागै। आए गया नै चाह प्याण का इनका ब्योंत कोनी, ऑपरेशन करवा लेंगे ये। ए, तावली तावली चला ले हाथ। इन हाथां में जमा ए सत कोनी। किमे खांदी पींदी कोनी के? माँ, करण तो लाग री काम, ये मशीन तो सूं कोनी जो सेकंडां में काम हो जाएगा। एक मिनट रुक। हाँ, इब बोल, के कहवै थी? घणी जबान चलण लगी तेरी। नंगे बूचे घरां की, किसे नै सही कही है, अर किसे का पीर में किमे ना देखेड़ा हो ना, वा सासरा में आके घणे नखरे करया करै। माँ, या के बात होई? किसे का ब्योंत घणा हो जाया करै अर किसे का कम, सब एक जिसे ना होंदे। अर इसमें मेरी के गलती है, जब मेरे भाई भाभी गरीब हैं तो? तेरी गलती तन्नै बेरा, पर आड़ै तेरा फालतू बोलण का कोई मतलब कोनी। तन्नै सब कुछ मिलै सै, बढ़िया खाण नै, बढ़िया पीण नै, बढ़िया ओढ़ण पहरण नै, अर फेर भी तू मन्नै आंख दिखावै है। माँ, मैं तो किते नहीं आंख दिखांदी, पर थम एक आधी इसी बात बोल जाओ हो, मन्नै जवाब देणा जरूरी हो जाए है। हाँ, तू तो प्रधानमंत्री सै, जो तन्नै जवाब देणा जरूरी हो जाए है। न्यू क्यों ना कहंदी अक मेरे पीर आळ्यां नै मेरे तै किमे कोनी सिखाया? ना तो तन्नै बोलण का बेरा, ना चालण का बेरा, ना तन्नै न्यू बेरा अक सासू तै कुकर बोल चाल राख्या करै। माँ, न्यू क्यां तै कहण लाग रही है? मैं तो सारी बार चुप ही रहूं, पर एक आधी बै थारे ताने सहन ना होंदे। इसी टाटा बिड़ला अडानी अंबानी की छोरी कोनी जो तन्नै कोई कुछ भी ना कहवैगा। सब अडानी अंबानी कुकर हो सकै है माँ? इस गाम में सै कोई बहू जो अडानी अंबानी के खानदान तै हो? जै अडानी अंबानी के खानदान तै कोनी ना, तो सारी तेरे जिसे नंगड़ घरां की भी कोनी। अर फालतू माथा मारण की जरूरत कोनी मेरे गेल्लै। मैं बाहर जाके आऊं सूं, आऊं नै इतणै सारा काम करे पाइए, ना तो जाणै है ना मन्नै। मुँह तै बार बार बोलै है। हे भगवान, के तो मेरी सासू नै इसी बणा दे जो मेरे तै रोज रोज ये ताने ना देवै, अर के मन्नै इसी बणा दे जो मैं इसके ताने नै सहन कर सकूं, नहीं तो मैं किसे दिन किमे और ही सोच जांगी। स्याणी, कड़ै है? हाँ, बोलो, के कहो थे? एक कप चाय बणा ले ना। चाय तो मैं बणा दूंगी। न्यू बताओ, जो काम गए थे वो बण गया के? ना, ना बण्या। तो फिर ना बणे पैसा का जुगाड़? अरे मुश्किल है यार, आढ़ती ना नुकर कर रह्या है। इब के आपां नै फसल ना दी ना उस ताईं, ज्यां तै पैसा नाटै है। फिर पथरी का इलाज क्यूकर करवाओगे? डॉक्टर नै नू कही है, जितनी तावली हो सके ना ऑपरेशन करवा लो, ना तो या पथरी और बढ़ जागी। लाग तो रह्या हूँ पैसा के जुगाड़ में, पैसा का जुगाड़ होते ही इलाज करवा ल्यूँगा। जुगाड़ तो जब होगा ना, जो कोई पीसे खातर हाँ भरे, जाओ ही जड़ै मना कर दे है। अरे फिर भी यार, कोई ना कोई तो मदद करेगा। तू इब न्यू कर, चाय बणा ल्या जा। ल्याऊँ। पथरी का दर्द भी भाई बहुत भुंडा हो है, बेरा ना था इतना दर्द हो है। मधु, के करण लाग रही है? आ जाओ, बस रोटी सब्जी बणा कै हटी हूँ। अच्छा, माँ कड़ै है? माँ बाहर नै गई है किते, बाकी नू ना बेरा कित गई है। चल छोड़, कोई ना। के हुआ, किमे काम था के माँ तै? हाँ। के काम था? वा बेबे की कोथली भी दे कै आणी थी। कर लियो माँ गेली बात? हाँ, सुदेश का आया था फोन। न्यू बोले, भाई जब मर्जी हो दे जियो। हाँ, या तो देणी ए है, अर दे द्या के एक पासो हो। हाँ, नू है, फिर खेत कार के काम में लाग जाऊंगा, फिर टेम ना मिलेगा जाण का। ठीक सै, फेर माँ तै करके बात, अर एक दो दिन में टेम काढ कर दे आओ। ठीक सै, न्यू ही करूँगा। ठीक सै, रोटी घाल दूँ? हाँ, ले घाल ले, मुँह हाथ धो आऊँ। ल्यो, पी लो चा। किमे खाण का ल्याऊं के? के सै खाण का? वो मनदीप की बहू की कोथली आई थी, मट्ठी दे के गई सै। अच्छा, सामण लाग गया के? दो रोटी कमाण के चक्कर में होश ए भूल गया। कोई ना, फेर खा लियो, ल्या दूं। कई एक दिन हो गए सामण लाग गए नै? 7-8 दिन हो गए। अच्छा, मधु की कोथली भी दे कै आणी। कोई ना, फेर दे आवांगे, इब्बे तो कई दिन पड़े हैं सावण के। खर्चा भी तो होवेगा, पैसे तो कोनी अपणे धोरै। स्याणा, यो खर्चा तो करना ही पड़ेगा, इसकी टाल थोड़ी हो सके सै। बात तो तेरी भी सही सै, पर कोई ना, जिसा म्हारा ब्योंत होवेगा, उस हिसाब तै यो फर्ज तो निभावांगे। हाँ, एक ए तो नणद है मेरे, जै उसका भी लिया दिया ना गया, तो के फायदा? सब हो जागा, तम चिंता ना करो, सब ऊपर आले के भरोसे छोड़ दो। तेरा भाई कद आवै है कोथली लेके? बेरा ना, मेरी तो बात होए कई दिन हो लिए। बात कर लिए। इब तो शाम नै करूँगी बात, तम फोन मिला के दे दियो। ठीक सै। माँ री, कड़े जा रही थी? अरे कित्ते ना, आड़े गई थी। तन्ने भी मेरी एक एक पल की खबर चाहिए। माँ, मैं तो न्यू ही पूछूं था वैसे। बोल फिर, क्यां तै माँ माँ लाग रहा है? नू बता, बेबे की कोथली कद दे कै आऊं? कदे दे आ, तेरी मर्जी। माँ, आजकल कोथली तो आण लाग रही है गाम में। हाँ, कोथली तो बथेरी आवे है, फिर दे आ तू भी। ठीक सै तो माँ, कल मैं खेत में तै भरोटे काट ल्याऊं 2-3 दिन के, अर परसों दे आऊंगा। हाँ, कोई और काम रह रहा हो, वो भी निमटा ले, अर फिर लेके राम का नाम अर दे आ बेबे की कोथली। ठीक सै माँ, नू ही करूँगा। स्याणी। हाँ? रोटी बनावे? हाँ। देख, हो गया सै पैसां का जुगाड़। अच्छा, कौन भला माणस है जो अपने बुरे वक्त में काम आया? अरे, मेरी जाण पिछाण का ए सै, बबलू नहीं सै, उनने का परिवार में पड़े सै, बबलू ने ही दिवाए सै। सै तो वो इस्से गाम का, पर रहवे शहर में सै। चलो, जो भी सै, सै तो भला माणस। अरे, इतना भी भला ना सै जितना तू समझ रही है। 3 रुपया सैकड़ा ब्याज पे दिए हैं। मतलब, औरां तै ज्यादा ब्याज लेगा? हाँ। कोई ना, ब्याज तै ज्यादा थारा ऑपरेशन जरूरी है। मैं ना चाहती पैसा की कमाबीसी में थम दर्द में परेशान रहो। थम ठीक हो जाओगे, ब्याज तो भी पाट जाएगा। कोई ना, ये पैसे ले आया, ऑपरेशन हो जाएगा, कम तै कम दर्द तै तो पंडा छूटेगा। हाँ, या तो सही। कितने लाए हो? 25,000 ये ले आया हूँ, 25,000 शाम ने देगा। ठीक सै, रोटी घाल दूँ? हाँ, ले घाल दे। साग बनाया है, चटनी है? चटनी बनाई है। कोई ना, चटनी घाल दे, लासी दे दे। सुनो, सारा सामान घाल लिया के बैग में? मेरी जाण में सारा घाल लिया मन्ने, और किमे रह गया हो सामान तो तू ही हाथ दुआ दे। एक मिनट रुको। कित गई बे? लो, यो सूट और घाल लो, मेरी तरफ तै सुदेश खातर। यो तो बहुत महंगा लागे है, नया लेके आई है के? हाँ, 1000 रुपया का लेके आई हूँ। इतना महंगा सूट? तू भी जमा बावली हो रही है। एक तो नणंद है मेरे, और उस खातर एक सूट तो बना ही है। तो खुद तो ना पहरती इतने महंगे सूट। तो क्या हो गया ना पहरदी, देऊं भी ना उसने। जाओ इब, दूर का जाना है, टेम तै जाइयो। ठीक सै, जाऊँ हूँ। ध्यान तै लेके जाइयो सारे सामान ने। सारा ले लिया, ये आगे जाके घेवर घावर लेने हैं, वे ले लूँगा। और किमें ले जाना वो बता दे। और तो पूछ लियो उसतै फोन करके। ठीक सै, जाऊँ मैं। ठीक। चल पड़्या के बेबे की कोथली देणे? हाँ माँ, जाऊँ हूँ बस। सारा सामान घाल दिया होगा जो मैंने ल्या के दिया था? हाँ माँ, सारा घाल लिया। अच्छा तो बेटा, न्यू करिए, जो सामान ले जाना वो सारा 2-2 किलो ले जाइए, कदे कम ना रह जा। माँ तू चिंता ना करे, बढ़िया कोथली लेके जाऊंगा बेबे की। ठीक सै तो, बस में जा है मोटरसाइकिल पे? माँ, मोटरसाइकिल पे ना जाऊँ, घणा लंबा सफर है, बस में ही ठीक रहूँगा। हाँ सही है भाई, बस में चल्या जा, मोटरसाइकिल का के धन, ऊँ भी किते बारिश बुरिश आ जा तो मुश्किल हो जाएगी। और के माँ। जा बेटा, राम का नाम लेके। ठीक सै तो माँ, जाऊँ हूँ। ताई। हाँ भाई। ले, मेरी माँ की कोथली आई है। अच्छा रे, तेरा मामा भी घणा ही सामान ले आया है। हाँ, मेरला मामा तो आए साल नू ही ल्यावै है ताई, 15 किलो सामान ल्यावै है, 5 किलो घेवर, 5 किलो पतासे और 5 किलो फल फ्रूट। एक बात सै भाई, तेरी माँ म्हारी उम्र की सै, फेर भी तेरा मामा बहू की ढाल कोथली दे के जा सै। एक म्हारे बहू का भाई सै, बेरा नी टेम पर आवै भी गा अक ना। अच्छा री ताई, मेरली भाभी के भाई इसे ही साहूकार सैं के? अरे जमा ए गए गुजरे घरां की सै या तो। बेरा ना किसे माड़े टेम में इसके रिश्ते की हाँ होगी। न्यू होया करे ताई, जब तो तेरे बहू की लाग रही होगी, तू भी न्यू सोची होगी रिश्ता आया है ले ल्यूं, कदे फेर मेरा जनक ब्याह ना जावे। बस रे, टेम में माड़ा था वो तो। ईब तो इस बहू की कोथली आवै ना, तो सामान भीतर लुको के धरना पड़े, कदे कोई देख ले अर म्हारी बेइज्जती हो जा। मैं तो मेरी अर इस बहू की कोथली एक का दिन कट्ठी मंगाया करूं, फेर न्यू बेरा ना लागे कि कौन सी का सामान कितना आया सै, न्यू करके इज्जत बचाया करूं मेरी। बहुत दिमाग है ताई तेरे में तो। अरे दिमाग सै जिब्बे तो चाल रही सूं, नहीं तो या दुनियादारी कदे की बेच के खा जाए मन्ने। मान गए ताई तन्ने तो। सुन, या बात किते बाहर ना बताइए, कदे म्हारे ढके ढोल सारे उगाड़ दे। ना ताई, मैं किसे तै कुछ ना कहूँ, तू चिंता ना करे। जनक ना दिखता, कित गया? वो भी कोथली देण जा रहा सै बेबे की। सांझ तक आ लेगा के? ना रे, सांझ तक के आ जा सै, तड़कै नै आवैगा। ठीक सै ताई। तू रुक, यो सामान भीतर धर आऊँ सूं, अर यो तेरा कटोरा खाली करके ल्या दूँ सूं। ले लिया ताई। देख, न्यू आया करे कोथली, योगी की माँ की कोथली आई सै। अर जितना तेरा भाई सामान ल्यावै ना, उतना सामान तो योगी की माँ बंडवा दे सै। माँ, कोथली का तो बेरा कोनी आवैगी के नहीं मेरी, पर मन्ने इसा जरूर लागे है, तू ताने दे दे के जरूर मार देगी मन्ने। फिर मैं के गलत कहूँ सूं? सही ए तो कहूँ सूं। नंगड़ घरां की आगी म्हारे, थारी तो समाज में कोई इज्जत कोनी, म्हारी और खराब करवाओगी के? माँ बस कर इब, के लेणा देणा ए सारी चीज होया करे, रिश्तेदारी भी कोई चीज होंदी होगी। थारे जिसे नंगड़ रिश्तेदारां तै तो राम ए बचावे। माँ, मैं आपका कह्या ना करदी हूँ, आपकी सेवा में कोई कमी छोड़ती हूँ, घर का काम ना करदी हूँ, जब तो तू मेरे अर मेरे परिवार में 100 बार कमी काढ़। इब जितना म्हारा ब्योंत सै, उतना ही तो लिया दिया करांगे हम। तू तो बोलण ए घणी लाग गई, घणी ए जबान चालै सै तेरी। किसे दिन छो उठ गया ना मेरे, तो बणा दूंगी तन्ने महाराणी। तेरे चक्कर में यो योगी का कटोरा देणा और भूल गई। हट एक ओड़ नै। ले रे योगी थारा कटोरा। हाँ, ल्या ताई, मेरी माँ बाट देखती होगी, न्यू कही जड़ै जा उड़ै ही रह ले है। अरे किमे ना कहवै तेरी माँ, मेरा नाम ले दिए, न्यू कह दिए मेरी ताई ने बिठा दिया था। ठीक सै, जब छो में आवैगी तेरा ही नाम लूंगा। अच्छी बात, दिन में आऊंगी तेरी माँ के सूट साट देखण ने। ठीक सै। मेरी तो याड़ै जिंदगी नरक होगी, ना तो याड़ै मैं खुश अर ना मेरे तै ये खुश। इब म्हारा ब्योंत कमजोर सै, तो इसमें मेरी के गलती सै? अर मेरे तो एक बात समझ में ना आंदी, लोगां ती दिखाण खातर लेन देन तगड़ा होणा चाहिए, अक रिश्ते तगड़े होणे चाहिए। अब श्याणा, बाड़ी बहुत बढ़िया खड़ी है। हाँ, राम जी की मेहरबानी है। इब के बिना टाइम बारिश करके नुकसान ना करया राम जी ने। हाँ, या तो सही, जो थोड़ी बहुत बूंदाबांदी हुई है, तो टाइम पे ही बरसा सै। हाँ। क्या बात होगी? अरे दर्द उठ गया पथरी का। घणी तेज हो रहा दर्द। अरे। खड़े हो, तुम छाया में बैठ जाओ। अरे। आराम कर लो थोड़ी बहुत देर। अरे उठ्या ना जा रहा। गोली ले आऊं के? कोठड़े में धरी है। अरे गोली तै ना हो आराम है, इंजेक्शन लगवाणा पड़ेगा। फिर क्यों देर करण लाग रहे हो? ऑपरेशन करवा क्यों ना ल्यो? अब तो थम पीसे भी ले आए। अरे मन्ने सोची दो दिन का काम बच रहा है, पाछे करवा ल्यूंगा। मन्ने के बेरा था यो दर्द बीच में उठ जाएगा। थारे तो काम की लाग रही है, यो काम भी थारी गैल्या है। थम ठीक तो हो जाओ तावली। हाँ, इब तो करवाणा ए पड़ेगा ऑपरेशन। मैं बिना ए काम में लापरवाही बरत गया। ठीक सै, इब लापरवाही ना बरतिए, इब अपणा ऑपरेशन तावली करवा लिए। और चालो इब घरां चाल के आराम कर लियो, काम तो होता रहूगा। खड़ा हो। हे राम जी। पहुँच तो गया भाई घर, बहुत भारी गर्मी। आगे के आप? इब भी कोई शक सै के, तेरे स्यामी खड़्या। अच्छा, न्यू करो, एक बार मेरे घरां फोन मिलाओ ने। के बात होगी, सब ठीक ठाक तो सै ना? ना, ठीक सै सब। एक मिनट रुक तो ले, मिलाऊं। ले। भीतर ने कित जा है? रेंज ना रहे, छात पर ने जा, मत कर ले बात। ठीक सै। हेलो। हेलो। भाभी, मैं मधु बोलूँ हूँ। हाँ मधु, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। थम बताओ भाभी, थम दोनों ठीक सो ने? हाँ, हम तो ठीक सां। मेरा भाई कड़ै है? नहाण लाग रहा है मधु, बात करणी थी के? बात तो भाभी तन्ने बता दूंगी मैं। के बात सै बता, कुछ खास सै के? भाभी, मैं तो मेरी सासू के तान्यां तै दुखी सूं, या मन्ने ना जीण देती। इसा के हो गया मधु? भाभी, सारा दिन बस एक ए ताना दिए जा है, तू नंगड़ घरां की है, थारा लेण देण ने किमे कोनी। अच्छा। हाँ भाभी, इब कोथली ने लेके भी रोज किमे न किमे कही जा है। कोथली ने लेके के कहवै सै? भाभी, नू करी जा है, बेरा ना तेरी कोथली आवेगी के ना, अर आ भी गई तो वो ही मुट्ठी भर सामान आओगा, उसने बांडां के करां। अर मेरी गैल गैल भाभी, थमने भी सुणाई जा है। बहुत चंडाल लुगाई तेरी सासू तो। बता, कोथली के भी कोई ताने दिया करे के? इसी तो वा खुद भी टाटा बिड़ला के घर तै कोनी। जिसा अगले का बौत होगा, उसे हिसाब तै तो देगा। या बात तू समझे है अर मैं समझू हूँ, पर उसने तो सब किमे अपने हिसाब का चाहिए है। इसी लालचण तै कितना ही कुछ दे लो, उसका पेटा ना भरे। हाँ, या बात भी साची है भाभी। कोई ना, नू करूंगी, एक दिन तेरा भाई ना घाल दूंगी, वो आके आपे बात कर लेगा। ना भाभी, बात ना करनी, मेरी सासू की बोलती बंद करनी है। फिर तो मधु, उसका खातर तो खर्चा लागेगा। भाभी, वो तो थम देखो, खर्चा लगा के करना है, किस तरह करना है। बाकी मैं बस नू चाहूँ हूँ, इब की बार जब मेरी कोथली आवे ना, उसके बाद मन्ने कोई भी ताना सुणन ने ना मिले। कोई ना मधु, मैं तेरे भाई गैल बात करूंगी, तन्ने नू दुखी ना रहण द्यां, कोई ना कोई तो हल जरूर काढांगे। ठीक है भाभी, मेरे भाई ने जरूर बता दिए। ठीक सै। इसका मतलब मधु पहले तै ही बहुत दुखी है। या भी पहले तै ना बोली, कम तै कम मुंह माथा तो फूक दे। इसकी सासू का कोई ना कोई इलाज तो करना पड़ेगा। ले फोन। माँ ना दिख रही, कड़े गई? बेरा ना, 2 घंटे हो गए, बाहर जा रही है और बता के भी ना गई मेरे ते। अच्छा। चाय पानी बना दूँ के मैं? ना, बस ठंडा पानी ल्या दे, आराम करूँगा, हार रहा हूँ मैं तो सफर में। ले आऊँ। स्याणी। हाँ। ले मेरे कपड़े ल्या के दे। कपड़े बाद में ला के दूंगी, पहले मेरी बात सुनो। बता, के बात करनी है? मधु का फोन आया था। अच्छा, ठीक तो सै ना वा? वा ठीक सै और ना भी। क्यों, इसी के बात होगी? उसकी सासू ना टिकण देती, रोज का कलेश करी राखे है। अपनी गरीबी का मजाक उड़ावे, नंगड़ा की नंगड़ा की कहती रहे उसने सारी हाण। या बुढ़िया भी ना बुढ़ापे में टिकती कोन्या, बता के छाती पर धर के ले जाएगी। रोज की कलेश राखे छोरी गैल। मधु मेरे तै बताती बताती रो भी पड़ी। वा सच में दुखी है, कुछ तो करो। इब के कोथळी देण जाऊंगा ना, जब उसकी सासू तै बात करके आऊंगा। अक क्यां तै मधु नै इतनी दुखी राखै है। ना, मधु न्यू बोली, कोई बात ना करनी डायरेक्ट, कुछ इसा करणा है जो उसकी सासू उसतै ताने देणे बंद कर दे। अच्छा। और के, मधु की सासू तो उसनै कोथळी खातर भी सुणाई जावै है कि किमे कोन देंदे, तेरे भाई भावज किमे ना लाते। कोई ना, तू चिंता ना करै। इब मेरे दिमाग में एक आइडिया आया है। इब इसा करूँगा कुछ, उसकी सासू आगे तै कुछ ना बोलेगी। के आइडिया आया है, के करोगे? बस तू देखती जा। राम राम जी। ताई, कड़े जाए है आज? अरे बेटा, कड़े जाऊं थी, सुनार की दुकान तई गई थी, थोड़े पीसे रह रहे थे, वे दे के आई। अच्छा। हाँ रे, थारी कोथळी का सामान सापड़्या ना के? कई दिन नी हो लिए कोथळी आई नै तो तेरी माँ की। ना ताई, म्हारा सामान ना सापड़्या करता, अर सापड़न नै हो इतने किसे और का तै आ जा है, म्हारे आळे में रळ के फेर उतना ही हो जा है। तेरा ए मामा सही भाई, पूरे महीने की मौज कर दी थारे तो। और ताई, तगड़ा ब्योंत सै मेरे मामे हर का। पर ताई, तेरी कोथळी ना आई है इब तक? ना भाई, इब ना आई सै। क्यों ताई? अरे मेरा भाई बीमार सै थोड़ा सा, तीजियां धोरै को आओगा। और मेरी भाभी की? अरे उसके भरोसे तो क्यां नै घेवर नसीब हो जाएगा तन्नै। वा तो निरी खाण खाण की सै, खुआण की ना है। अच्छा री ताई, मैं तो न्यू बाट में था कि मेरी भाभी की कोथळी आओगी, मैं तो छीक के माल खाऊंगा उस दिन। अरे उसकी तो जब मानिए ना, जब स्यामी आ ले ना, मैं ना करया करदी उन नंगड़ां का भरोसा। अच्छा ताई, हम तो किलो घेवर मोल ले खा ल्यांगे, न्यू सोच ल्यांगे भाभी नै खुआ दिया था। ठीक सै भाई, चालूं सूं, घर तै लिकड़े कई बार होगी, बेरा ना वा महारानी किमे करे पाओगी कि ना। ठीक सै ताई। कर ली के बात डॉक्टर तै? कद करवाओगे ऑपरेशन? डॉक्टर तै तो बात कर ली और डॉक्टर नै हाँ भी कर दी, पर मैं टाल कर गया, इब ना करूँ। क्यों, तुम क्यों टाल कर रहे हो? अरे पहली मधु वाला मसला हल करना है। वो भी हल हो जाओगा, ऑपरेशन भी जरूरी है। वो न्यू हल ना होवे, पैसे तै होवेगा। हाँ, या बात तो सही है आपकी, पैसे तो लागेंगे ही। इब के मधु की वा कोथळी जाओगी जो आज तक किसे की ना गई सै। अच्छा। हाँ, ज्यूकर नरसी के भात के जिक्रे चाले थे ना, न्यू मधु की कोथळी के जिक्रे चालेंगे दूर दूर तक। कई सालां तक लोग इस कोथळी नै याद रखेंगे। अच्छा, तो तुम कोथळी पीछे ऑपरेशन करवाओगा? अरे तू ऑपरेशन की भी छोड़, तू पहली कोथळी के जिक्रे सुण। मेरे तो किमे समझ भी नहीं आ रहा, तुम करोगे के? तू बस देखती जा, सब किमे तेरी आंख्यां के स्यामी होवेगा। अरे स्याणी, कृष्ण कद दर्शन देवेगा? आ जाएगा, इबे तो रह रहा है टाइम। अच्छा, और उसका पथरी वाला दर्द है, हो गया के ठीक है? के ठीक हो था, कदे तो आराम हो जा है और कदे फिर वो घणा दर्द उठ जा, बर्दाश्त भी ना होवे। फिर ऑपरेशन क्यों नहीं करवा लेता वो? हाँ, ऑपरेशन न्यू हो जाएगा, एक गठड़ी रुपये लागे। आए गया नै चाह प्याण का इनका ब्योंत कोनी, ऑपरेशन करवा लेंगे ये। माँ, थारी फिर वे बात, कदे तो चुप हो जाया करो। और के माँ, इसी बात क्यों करया करे? इसका भी जी है, क्यों इसी इसी बात करके इसके जी नै जलाया करे? मैं ना दबदी किसे तै, मेरे जो जी में आओगा ना, वो करूंगी। ना तो मैं तेरा दिया खाऊं और ना मैं इसका दिया खाऊं। माँ, तू भी एक मिनट में आपा खो दे है, थोड़ा जबान पर कंट्रोल रख्या करे, कोई बालक थोड़ी है तू। मैं ना रखूं एक तलाक तै, जो जिसा होगा ना, उसा कह्या जागा। माँ, मैं थारी दुश्मन सूं के, जो हर टाइम मन्नै ताने दिए जाओ हो? यो घर मेरा भी होगा, सारा दिन इस घर में काम का लागी रहूं हूँ। कदे भी क्यां चीज की डिमांड ना करूं, ना तो ओढ़ण पहरण की, ना खाण पीण की, और ना कदे फालतू बोलूं। बस अपने काम तै मतलब राखूं हूँ, फिर भी ना सुहांदी मैं। माँ, रुवा दी ना बिचारी। इसका के बिचारा सै, सब किमे कह भी जा सै अर फेर दो आंसू टलका के अर बिचारी बण जा सै। जिस दिन इनके घर के कुछ करके दिखा देंगे ना, ये आप्पे चुप रह जाएंगी। मैं आया बहू का हिमाती। मधु, रोवै ना। माँ का स्वभाव तू जाणे है किसा है। तू माँ की बात एक कान तै सुण लिया कर अर दूसरे तै काढ दिया कर। आपनै ना बेरा, मेरे जी नै रोज का कलेश हो रहा है। कोई ना, अपणी ही माँ है, उसनै आपां कुछ कह भी ना सकते। मधु। यो आ गया नंगड़ियां का नंगड़। राम राम मौसी। राम राम, राम राम। के ल्याया सै झोले में? कोथळी ल्याया हूँ मौसी। कोथळी? इसमें तो 4 किलो सामान भी ना आवै, इसनै तू कोथळी कहवै सै? मधु कड़ै है मौसी? आड़ै सै, वा के बिलात में जावै थी। मधु, ए मधु। भाई, आ गया तू? हाँ, आ गया भाण। इब तो ठीक सै ना, पथरी का दर्द तो ना उठ रहा होगा? दर्द तो उठै है बेबे, ऑपरेशन तै लिकड़ैगी या तो, डॉक्टर नै ऑपरेशन बोल राख्या है। हो गया थारा भरत मिलाप? के होया माँ? यो भाई है मेरा, our new घर आए ओड़े की बेइज्जती तो ना करै, मेरी कोथळी लेके आया है। कोथळी सै के या? या ही कोथळी सै के? झोला देखिए यो, इस तै बड्डा झोला तो सींग समारणिये राखैं। दोनों भाण भाई म्हारी इज्जत तै खेलण लाग रहे हो। उंदड़ की कोथळी है या। यो झोला ठा अर जिन पां आया ना, उन्ने पां उल्टा चल्या जा। हमनै जरूरत ना है इसी कोथळी की। माँ, यो तू के करण लाग रही है? घर आए मेहमान की न्यू इज्जत तारया करै कोई? अच्छा, मैं इज्जत तारूं सूं? अरे इज्जत तारण पै तो ये तुल रहे हैं दोनों भाण भाई। इसकी कोथळी देखिए, कोड झोला लेके आया सै। और के ट्रक भर के ल्यावैगा माँ? अपणे रीति रिवाज प्यार तै पुगाणे होया करैं, कोई बंदिश थोड़ी है, घणा सामान ल्याणा ही जरूरी सै। माँ, जो जितना लिया हो ना, उसनै मान सम्मान तै राख लेणा चाहिए। तेरे ढाळ न्यू बगाया ना करैं, समझी? माँ, तन्नै गलत करया यो, न्यू झोला नहीं फेंकणा चाहिए था। मौसी, इस झोले में तो बस घेवर था, बाकी सारा सामान तो बाहर सै। मतलब? स्याणी, आ जा भीतर। मधु, इब के तेरी वा कोथळी लाया है, दुनिया में आज तक कोई किसे की नहीं लाया होगा। इतना सामान क्यों ल्याओ थे जी? या मेरी माँ तो पागल है, घणा खर्चा करण की कोई जरूरत ना थी। रिश्तेदार, पूरा एक गाड्डी भर के सामान ल्याए हाँ। कोथळी में 51,000 का सामान ल्याए हाँ। भाई, इतना सामान लेण की के जरूरत थी? मधु, तेरी सासू की भी बोलती बंद करणी थी। इतना सामान लेण की के जरूरत थी? थम आ गए थे म्हारे खातर, वो ही बहुत था। 51,000 की कोथळी। मैं तो इन्नै नंगड़ समझूं थी, पर इन्नै तो इतिहास ए रच दिया। भाई, इसी कोथळी तो सच में आज तक किसे की ना आई होगी। हाँ बेबे, आज तक इसी कोथळी किसे की ना आई सै। तेरी खुशी खातर मैं कुछ भी कर सकूँ हूँ। देख्या माँ, देखी है के इसी कोथळी? ना बेटी, इसा चाला तो मैंने पहली बार देख्या है। इतना सामान कोई ना ल्यावै कोथळी में। मौसी, 31 सूट, 21,000 का घेवर, फिरनी, पतासा, मट्ठी, फल फ्रूट और सारी मिठाई ल्या रहे हाँ। तन्नै तो किरसन आज हम शर्मिंदा कर दिए। इसी कोई बात ना है रिश्तेदार, मधु म्हारी सै, हमनै अपणे ताहीं दिया है, कोई बेगानी ताहीं थोड़े दिया है। इननै ये पैसे अपणे पथरी का ऑपरेशन कराण खातर घर ला के धर राखे थे, पर जब मधु की बात सुणी तो ये न्यू बोले, "इबकल इसी कोथळी लेके जाऊंगे कि कदे जिंदगी में मधु नै ताने नहीं सुणने पड़ेंगे।" यो काम इतना जरूरी ना था जितना ऑपरेशन करवाणा जरूरी था किरसन। ताई, मन्नै सुणी भाभी की एक गाड्डी भर के कोथळी आई है। हाँ बेटा, सही सुणी है। तो भाभी इब तो छिक के घेवर खुआ देगी ना? हाँ देवर, छिक के घेवर खाइए भी अर घरां भी लेके जाइए। माँ, इब तो पड़गी तेरे काळजे में ठंड। इननै ऑपरेशन आळे पीसे तै कोथळी पुहुचा दी। इब तो तेरी इज्जत कै चार चांद लाग गए होगे। जो अपणे त्योहार होवै हैं, वे पीसे और ब्योंत तै मापण के ना होया करते। ये त्योहार तो इंसानियत और भाईचारा बनाने खातर होया करे। किसे का बहुत माड़ा, किसे का ठाडा माँ। ब्योंत गेल्या त्योहार रीति रिवाज ना मनाया करते। हाँ बेटा, मेरे बहुत कुछ समझ में आ गया। मैं लालच में आंधी हो रही थी, मन्नै इज्जत का मोल ब्योंत गेल्या ला रख्या था। मैं थारी सारी कसूरवार सूं, माफ कर दो मन्नै। कोई बात ना मौसी, तू बड़ी है, जो हो गया सो हो गया। बेटा कृष्ण, मैं तेरी भी कसूरवार सूं। मन्नै आंदे तेरे गेल्या इसा बुरा व्यवहार करया, तेरा इतना खर्चा लगवा दिया, माफ कर दिए बेटा मन्नै। मौसी, मन्नै तेरे तै कोई शिकायत ना सै, बस मेरी भाण खुश रहना चाहिए, मैं तो इस्से में राजी हूँ। आज तै आगे तेरी भाण नै कोई दुख ना होगा, मैं इसनै अपनी बेटी बना के रखूंगी। अर बेटी मधु, मन्नै तेरे गेल्या इसा बुरा बर्ताव करया है, तेरे दिल नै चोट पहुंचाई है, उसकी मन्नै माफी दे दिए बेटी। माँ, आपनै आपकी गलती का एहसास हो गया, या ए बहुत बड़ी बात सै। अर हम आपके हाथ जुड़वा कर राजी ना हाँ। शुक्र सै माँ, तेरी आँख तो खुली, पर 51,000 में खुली। भाभी, ये जल्दी मुंह मीठा करवा दे, रुकया ना जा रहा। माँ, आप सामान खोल लो इतने, मैं चाय बना के ले आऊँ सारा खातर। हाँ। खोल ले मौसी। भगवान, तन्नै मेरी गैल के कर राखी है? एक भाई है, वो भी इसा निकम्मा, वो कदे नहीं आवे। अर जै उनमें तै कुण सा नहीं आया ना, तो तीजे आले दिन इसनै इनके घरां ए पट के आऊंगा। बहुत सस्ते में टाल राखे हैं थारे घरक्यां नै। इब काला कोथली में ना सारा पुराना हिसाब किताब हो जाएगा। अर बात सुन ले, जे जबान खोली है ना, तो तू जाणे सै मन्नै तेरा के हाल होगा। के ले आई है माँ? के ल्याऊं थी? केले पतासे सैं। केले पतासे? क्यां के केले पतासे? कोथली आई सै उसकी रामरती की। सामण में कोथली आया करे सै, बेरा सै के नहीं? हाँ, हाँ, बेरा सै, बेरा क्यों ना होगा? क्यां का बेरा सै? सबके सीधे कोथली आवे सै, म्हारे इसी निरभाग आई सै, सारे त्योहार खाली जाएंगे। माँ जी, आ तो जावे सै, खाली तो ना जाण देते त्योहार नै। के आवे सै अर कौन आवे सै? वो तेरा भाई शराबी, निकम्मा किते का। इतने का सामान कोनी ल्यावे, इतने की दारू पी जा आगे नै। वो तो सै शराबी, उसनै होश सै क्यां का? अर तन्नै सै क्यां का होश? मन्नै के करया है? अरे के करेगा? के करवाओगी माँ, बता तू। सारी गली में तै घेवर, पतासे, मट्ठी, सुआली आवे सै। हैं, सबकी खा ल्यां सां हमें, किसे का उल्टा देण ज्यू कोनी नी। तन्नै बेरा कितनी बेइज्जती का काम सै। इसमें बेइज्जती की के बात सै माँ? हम के किसे का मांगण थोड़े जावां हां, किसे का जी करे दे ज्यां हैं। अरे तन्नै इन्हां बातां का तो बेरा कोनी, अर तन्नै के बेरा इज्जत बेइज्जती का? होवे सै तो मेरी होवे सै। ले, तू तो खा, घेवर पतासे खा फ्री के। अरे, कित गया था? कित गया था? हड़े था। और कित जा था? अरे, दिन में भी पीण लग गया इबे। के फर्क पड़े बाबू? पीणी है तो पीणी सै। के दिन अर के रात है, बस पीणी सै। क्यों अपनी जिंदगी खराब करे है? जिंदगी खराब है? जिंदगी खराब तो बाबू तन्ने कर दी। ना मेरा कोई काम धंधा खुलवाया अर ना मेरा ब्याह करवाया। ले दे के एक वो प्लाट था, वो तन्ने अपनी छोरी के ब्याह में बेच दिया। बोले, किसने करी है जिंदगी खराब है? या भी तेरी ही गलती सै। नौकरी के कोई काम धंधा कर लेता तो तेरा ब्याह भी हो जाता और वो प्लाट भी ना बिके। हाँ, मैं करूँगा नौकरी। मेरे ते ना हो नौकरी नौकरी, और तन्ने करनी हो ना तो तू ही कर ले। मन्ने तो कर ली भाई नौकरी, मेरा तो अपनी पेंशन में ही गुजारा हो रहा सै। हाँ तो कर ले जी से, क्यों भड़क ले रहा है? अरे, के कर रहा है? कुछ ना माँ, लेट रहा था। अरे न्यू लेटे लेटे कुकर काम चलेगा, कुछ तो करना पड़ेगा। के करूं बता, किमे बताओ भी के? भाई, बार बार मेरे पे या बेइज्जती ना करवाई जा। माँ, फेर वाए बात। अरे वाए बात के, जाके कह दे उसने, दाब दे, न्यू कह कोथली मंगवा, अर वा भी घेवर पतास्यां की, नहीं तो अच्छी बात कोनी रहेगी। माँ, कौन ल्यावैगा? वो शराबी तो पाछली बै धमका दिया तन्नै, वो तो आवण तै रह्या, अर वो बुड्ढा तो मुश्किल आवैगा। मन्नै ना बेरा, बुड्ढा हो चाहे जवान, म्हारी कोथली आणी चाहिए, ना तो देख लिए फिर। ठीक सै, मैं कह दूंगा। कह देगा के तीज्यां पाछै? जाके इब्बे कह, अर दाब दे के कह दे। तो कह दूंगा, इब्बे कह दूंगा, रोला क्यों घालै है तू? रोला घालूं नी, के करूं? बेइज्जती हो तो मेरी होवै है, तन्नै के बेरा, थम तो खाओ सो अर सोओ सो। बस तो चुप हो जा, ले जाऊं बस। ना जावे क्यां नै, सिर पे बिठा ले अपणी बुआ नै। कोथली की कोनी कह सकता, डरै है। दुनिया की कोथली आवै, मैं बूढ़ी लुगाई सूं, मेरी भी आ जा सै। सुणै है के? हाँ। अरे सुणै है के? हाँ, हाँ, सुणै है, बोलो। अरे सुणती ए तो कोन्या। मतलब? माँ नै जितनी बात बताई थी, किमे सुणी? हाँ, सुणी। तो फिर के करेगी? मैं के करूँ जी, मेरे घर के हालात का थानै बेरा ही है, या मेरे कोई हाथ की बात थोड़ी सै। तो किसके हाथ की सै, बताइए। तो या बात तो म्हारे घर के ही जाणै, के करें अर के नहीं, मैं थोड़ी ना कह दूँ। थारे घर के न्यू क्यूकर जाणैंगे? वे तो ढीठ आदमी हैं, वे न्यू थोड़े आवैंगे, उन ताईं तो कहणी पड़ेगी, जब आवैंगे वे। न्यू क्यों कहो जी, मेरा भाई आया तो करता, पर वो भी माँ जी नै धमका दिया। हाँ तो ठीक धमका दिया, आके आड़ै दारू का और खर्चा करया करता, आंदे बोल्या लिया बोतल रिश्तेदार, यो और खर्चा बढ़ाया करता, इब सही हो रहा है ना? इसी बात क्यों कहो हो? आपकी जेब तै किस दिन पी है उसनै दारू? अपणे पीस्यां की ल्याया करता, अर फिर गेल्यां आप भी तो पिया करते। अच्छा, मैं पिया करता? मतलब मैं शराबी हूँ? अर तेरा भाई तो कोई ऐब ना करता। मन्नै न्यू तो ना कही, अर ना मैं उसकी कोई गारंटी लेती। उस निकम्मे में तो अक्कल सै ही कोन्या। तू मेरी बात सुण, तू अपणे घर क्यां धोरै फोन कर अर उन तै कह कोथली आणी चाहिए, वा भी घेवर की, अर घेवर भी खोए आळा होणा चाहिए, न्यू नहीं 100 रुपये किलो आळे ठा ल्याए। श्याणा, किसी बात करो हो ये? ये मान सम्मान की बात होया करै, न्यू कहण की कोनी होया करै फोन कर कर। कहण की होया करै, के मना हो? अर एक बात और कह दिए, मेरी माँ का सूट भी आणा चाहिए। ना, ना, मैं कोन्या कहती जी, आप ए फोन कर द्यो। ना करे बात, तेरी इतनी हिम्मत, ना करे बात, हैं? ना करे। बोल। मैं ना करती। हेलो। कर बात। मैं ना बात करूं। बात कर तू। हेलो। हेलो। हाँ बेटी, ठीक सै के? ठीक सूं बाबू। और परिवार ठीक सै? हाँ, हाँ बाबू, सब ठीक है। अच्छा बेटी, न्यू बता, क्यूकर फोन करया? वो बाबू। हाँ, बोल बेटी, के कह थी? बाबू, वा कोथली। कोथली? हाँ बेटी, सामण लाग रह्या सै, कोथली भी देणी सै। बाबू। बेटी, करूँगा मैं कोशिश, किमे ब्योंत सा तो सै कोनी, एक वो निकम्मा किमे काम धंधा करता कोनी। बाबू, मैं न्यू कह थी, इबके खोए आळा घेवर भेज दियो कोथली में, और माँ जी का सूट भी भेज दियो बढ़िया सा। यो तो बेटी कई रुपयां का पड़ेगा। भेज दिए बाबू। अच्छा बेटी, मैं कोशिश करूँगा, सब भेज दूंगा, तू चिंता ना करे। ठीक सै बाबू। अरे जो कह्या होड़ सामान ना आया ना, तो फिर देख लिए तेरा क्या हाल करूंगा। खोए आळा घेवर अर सूट, ना, ना, छोरी इसी बात तो ना कह सके, या जरूर उनने कहवाई सै, कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। अरे, के होया? मान्नै ना थी। मैं कहूँ थी ना तेरे तै, ढीठ सै या भी आपके घर क्यां की तरियां। फिर क्यूकर मानी? क्यूकर के माने? धरे उसके फिर मन्नै पाँच सात के। सही करया, न्यूए मानेगी या। फिर फोन फान करेगी के ना? करेगी, करवा दी। मन्नै मेरे स्यामी करवा दी बात। पाच्छै का के भरोसा, करे ना करे। अरे किस तै बात होई सै? उसके बाबू तै। ठीक करया, उस शराबी का तो कोई भरोसा ना, के कड़ै दारू पिए पड़्या होगा। मन्नै डायरेक्ट बूढ़े का नंबर मिलाया। सही करया, फिर किमे जवाब दिया के हाँ ना का, के कही सै? कर तो वो भी हाँ ना, हाँ ना रहा था, पर मन्नै भी करड़ी कहवा दी। ठीक करया, ये बाप करेगा जो करेगा, म्हारी किमे तो इज्जत बचेगी, भतेरे दिन होगे बेइज्जती होंदी नै। हाँ रे जनक, उरे नै आ। आज कोनी पी का रह्या बाबू? और कोई काम सै भाई? हाँ, के काम सै? उस प्रिया का फोन आया था। फिर मैं के करूँ बाबू? तेरा दिमाग खराब हो लिया के? किसे जवाब देवै है? अच्छा चल बता तो, के कहवै थी? अरे वा कोथळी की कहवै थी। कोथळी की? कोन्या जाते कोथळी लेके। अरे त्योहार का नेग हुआ सै, जाणा पड़ेगा कोथळी लेके। उसके सासरे आळे सैं इन कर्मां के, उन्नै बोलण का बेरा कोन्या। अर तन्नै बेरा पिछली बार के करया उन्नै मेरे गेल्या? उसमें भी तेरी ए गलती थी, क्यों पीवै था उड़ै जाके? मैं तो को पीवै था ना, उस कृष्ण नै डंडा दिया मेरै, अर पीसे मेरे लागे अर उलाहणे मन्नै मिलण लाग रहे हैं। भाई तन्नै पीणी ए ना थी। ठीक सै बाबू, अर मैं ना जाऊँ ते। न्यू ना कह्या करै भाई। बाबू कह दी ना, मैं कोनी जाऊँ तो कोनी जाऊँ। भाई, या तो बहुत गलत बात सै। छोरी के सोचेगी? छोरी किमे सोचो, मन्नै कोनी जाणा। अरे तू भाई सै, कसाई सै, अपणी भाण की तिवारी देण कोनी जाता? बस बाबू, बहुत हो ली, दिमाग खराब कर दिया। मैं तो न्यू सोचा था आज ना पीणी, पर इब तो पीणी ही पड़ेगी। बड़ा निकम्मा छोरा भाई, इसतै अच्छा तो ना होता तो ठीक था। कृष्ण। हाँ माँ। इसकै खरबूजे लाग रहे सैं, इसकै मैं हाथ मार ला रहा चिक्कड़ में। के मना मत नहीं बैठा था। ये देखिए। के है यो? बिल सै के न के है यो? देख कितना आ रहा है। 9122 सै। इतने रुपये? अरे, घणा हो रहा है यो। भरदा क्यों ना, क्यों बथल बांध रखा है इतना? कड़े तै भरूं इतने रुपये? पेड़ां लाग रहे हैं, तोड़ तोड़ भर द्यूं। गोज में अठन्नी कोनी, कड़े तै भर द्यूंगा? अरे भरने तो पड़ेंगे ये, ना भरेगा तो मीटर नै पाड़ ले जाएंगे। हाँ तो भरूंगा, जब पैसे आओगे जब तो भरूंगा। पीसे कित तै आओगे? चाल के आओगे के? अर कद आओगे? कै महीने हो लिए? तो के करूं माँ, चोरी कर ल्यूं किते, के डाका मार ल्यूं? मैं कहनी कुछ डाका मार ले, एक काम कर ले। हाँ। इनका घर के कोथळी लेके आओगे, ओड़ै फोन कर दे, 10 एक हजार ले आओगे। वे 10,000 कित तै ल्यावेंगे वे? उनके खाण नै दाणे कोनी। क्यों ना पावैं भाई, पावेंगे रुपये तो। के खर्चा उनके? दो बाबू बेटे सैं, उननै भी खाण का बेरा ना ओढ़ण पहरण का बेरा। अर फिर ना होंगे तो किते तै ठा के दे देंगे, पीसे तो देंगे। अच्छा। और कह दे, करड़ा हो गया ना। ठीक कहो है माँ। अरे इसा उननै दिया भी के सै, इब तो न्यू ही करणा पड़ेगा। यही सही सै, ऊं तो काबू आवै नहीं। 10,000? इतने पीसे मेरा बाबू कित तै ल्यावैगा? क्यों, कमी है तेरे बाबू धोरै? कमी ए सै, एक पेंशन आवै सै, उसमें घर खर्चा चाल जा सै, अर ऊपर तै उस निकम्मे की दारू। के पैदा है मेरे बाबू कन? तू घणी स्याणी ना बणै, मन्नै बेरा है, वो निरी फ्री की पीवै है, कुण से अपणी गोज तै पीवै है? अच्छा, कौण प्यावै सै फ्री की दारू, अर वा भी रोज रोज? मन्नै ना बेरा, तू कह अपणे बाबू तै। फिर एक बात बताओ, इस घर की बिजली का बिल मेरा बाबू क्यों भरेगा? अर थामनै इतनी जल्दी कह दी 10,000 रुपया की, थामनै ब्योंत का कोनी बेरा मेरे बाबू का। क्यों? तू बिजली ना भरती, तू रहती कोनी इस घर में, अक पंखे नीचे ना सोती? मैं ब्याह राखी सूं इस घर में, ठीक है? अर मेरे बाबू नै डोली में बिठाई थी अर अर्थी में ही जाऊंगी इस घर तै। मन्नै नी बेरा, चाहे थाम किते तै रपिये करो अर किते तै नी, मैं अपणे बाबू धोरै फोन कोन करूं। अर इस बात का भी थामनै बेरा है, अक मेरा ब्याह का कर्जा इब तक कोन उतरया है उस घर तै। हाँ, तो ब्याह राखी है ना, तो खर्चा भी उननै ही ठाणा पड़ेगा। कर बात फोन पे। मैं बात कोन करती। तू किस तरह ना करेगी? कर बात। आप क्यों फोन मिला रहे हो जब मैंने कह दी मैं बात नहीं करती? ना करे, देख लिए तू, के हाल करूंगा तेरा। चाहे किम्मे हाल करो, मैं बात नहीं करूं। हेलो। हाँ बेटा, के कहो थे? वो मैं प्रिया ने मिलवाया था फोन। हाँ, करवाओ बात। वा बाथरूम में गई, उसके पेट में दिक्कत सै थोड़ी। के हो गया बेटा? जी, वो इन्फेक्शन बन रहा है पेट में, तो दर्द कदे भी उठ ज्या है। अच्छा। वो डॉक्टर के दिखा के ले आए थे, एक महीने की दवाई चलेंगे। बेटा, करवा ले इलाज। पर उसमें जी पीसे लागेंगे 10-12 हजार, अर मेरे धोरै सैं कोनी। तो बेटा, क्यूकर बात बनेगी? वो तो जी आपने सोचनी चाहिए, देख ल्यो। मन्ने? मैं समझा कोनी बेटा। जी कोथळे देण कुण सा आवे ना, तो 10,000 रुपये भी लियो। पर बेटा, मेरे पे तो ना सै। पर प्रिया तो कहवै थी अक सैं, मन्ने तो उस्से की बात मान कर और किसे ताईं भी ना कही। अच्छा, प्रिया ने न्यू कही? हाँ, हाँ, कही है ना। पर बेटा, मेरे पे तो सही में ही कोनी रुपये। ना सै ना, तो कित्ते तै भी करो, यो काम तो करना ही पड़ेगा। मैं किस पे करूं? तू ही देख ले, किसे पे हाथ उधारे मांग ले। मैं क्यों हाथ फैलाऊं? छोरी थारी है ना, कर दियो। बेटा, एक बार प्रिया ते तो बात करवा दे। हाँ, आया। लागे है जी प्रिया का फेर पेट में दर्द उठ गया। मैं आप तै बाद में बात करूँ फेर। बीच में घणा बोलणा आवे तन्ने, हाँ? अर तू के जाणे थी, तू फोन ना करेगी तो बात ना बने। देख ले, कर ली तेरे आगे बात। मेरी बाबू तै बात कर। करवा राखी है सही बात बाबू तै। इसा क्यों कर रहे सो आप? और इतने से पीसे के लिए मेरे बाबू से इतनी बड़ी झूठ बोली। बोल दी, और बोल दी तो बोल दी। इब तेरे खातर भी यही सच है। देख, मेरा बाबू तो सच में नू सोच रहा होगा, अक छोरी बीमार सै, नुए बीमार रह जा है, इब ऊपर तै या टेंशन और लेगा। हे भगवान। हाँ रे कृष्ण, इसी झूठ क्यों बोला था बेटा? जब उसने बात तो ना करी, तो मेरे दिमाग में तो खड़ी चोट या ही बात आई। फिर तू सीधा ही कह देंदा, अक रुपये चाहिए सै। मैं बावली सै के तू? सीधा कह देंदा, उसे सीधा जवाब दे देंदा, नाट जांदा। इब इसी बात कह दे ना, अक नाट्या ना सकदा। अर उन्हें बेरा लग गया तो? क्यूकर बेरा लागेगा? इसकी इतनी हिम्मत सै, अक या बता दे। ना रे, वा आवेगी जिब तो बेरा लागेगा। फेर वा ए बात, आओगा कौन? वो बेवड़ा, उसने आते दारू प्या दूंगा, फिर उसके खातर कोई मरो जियो, उसका कोई फर्क ना पड़ता। हाँ, या बात तो सही कहवे है, पिए पाछे उसने के बेरा लगेगा। बस इब तो उनका दाब राखणी है पैसा की, अक वे जल्दी जल्दी इंतजाम कर दें। उनका फोन तो आओगा भाई। आवेगा तो देखांगे। देख लिए भाई, झूठ तो ना बोली सै बीमारी के, देखी जाएगी। इब यो के ड्रामा सै? अरे ड्रामा? तन्ने यो ड्रामा लागे सै? छोरी के दिक्कत हो रही सै। एकदम दिक्कत क्यूकर बन गई? अरे भाई, एकदम दिक्कत बन गई। के बेरा किस साथ कब के हो जा। बाबू, वे झूठ बोले सै, वे लालची इंसान है, लालची। अरे इसी बात की के झूठ होया करे? तू कर किते ते 10,000 का जुगाड़। मैं कित्ते करूँ बाबू? भाई, करना तो पड़ेगा। एक मिनट बाबू, तू नू कर, प्रिया कने फोन मिला और बात कर। हेलो, हाँ जी, राम राम। राम राम जी। वो कृष्ण का फोन आया था, के हो गया प्रिया के? के बताऊं जी, किमे खा गई उल्टा सीधा, वो पेट में वो बन रहा है, के कहा करे वो, इन्फेक्शन। अच्छा। हाँ, अर इसका इलाज भी महंगा सै। के करूँ, किमे तो हमने लगा दिए, 10,000 की जरूरत थी, न्यू सोचा थे किमे सहारा लाग जाएगा, इलाज हो जाएगा इसका। हाँ, इलाज होना तो जरूरी सै जी। अब फिर कर दिया के इंतजाम है, कद आओगे? करां हां जी। अर कोथली, उसने ना भूल जियो, याद होगी? हाँ जी, सारी चीज याद सै। हाँ, हाँ, मैं तो न्यूए कहूँ थी, अक हारी बीमारी तो अपनी जगह है, फिर त्योहार भी याद रखने जरूरी है। ठीक सै जी, आप चिंता ना करो, एक बार प्रिया ती बात करवा दो। प्रिया तै? प्रिया तो बेचारी दवाई लेके सोई सै, अर दर्द हो रहा था घणा, ईब नींद आई सै। बात करवा दूंगी मैं उठेगी जिद, घणी परेशान हो रही सै। देख लिया, या भी वाए बात कहवै सै। छोरी कै दिक्कत सै, कर ले किमे। मैं के करूं, मेरी बस की ना है, अर तू ही देख ले किमे। मन्नै लागै सै, यो जावै भी कोनी। ए ऊपर वाले, कोई रास्ता दिखा। जाऊं सूं किसे पै, किमे जुगाड़ बण जागा तो। जाला तो जाला। माँ, आप ये झूठी बात क्यों फैलाण लाग रह्या सो? आपनै बेरा है ना, बाबू पहले ही कितना बीमार रहे सै, जब उनके किमे हो गया तो? किमे ना बिगड़े उसका, और जो कह दी वा कह दी। घणी सत्यवादी बनने की जरूरत ना है, काम कर ले अपना। माँ जी, कोथली की तो मन्नै कह ही दी थी, पर आप जो यो कर रहे हो ना, यो बहुत गलत है। अच्छी बात कोनी न्यू किसे तै झूठ बोलनी और झूठ बोल के पैसा लेना। कोथली के बहाने कोई आ तो जागा ना, कोई आगे कोनी चाल आड़ै। बहुत सस्ते में टाल राखे हैं थारे घरक्यां नै। इब काल कोथली में ना सारा पुराना हिसाब किताब हो जाएगा। और बात सुन ले, जे जबान खोली है ना, तो तू जाणै सै मन्नै तेरा के हाल होगा। समझ गई? माँ जी, इसे काम ना करो, मैं आपका आगे हाथ जोड़ूं। तू मेरा आगे हाथ जोड़े, इतने तेरे बाबू का हाथ जोड़ना है। अब जो हम कहां पूरी कर देगा, फिर ले। माँ, भगवान, तन्नै मेरी गैल के कर राखी है। एक भाई है, वो भी इसा निकम्मा, वो कदे नहीं आवे। अर मेरा बूढ़ा बाबू अकेला के के करेगा बेचारा, कदे उसके किमे हो ना जा। अरे किसने, किसे रिश्तेदार मिले हैं, दो दिन रह गए तीजा के, बेरा ना कोई आओगा कि ना? माँ, मन्नै इसा लागे है, वो शराबी तो आवे ना। फिर क्यूकर काम बनेगा भाई? बूढ़ा नाट ना सकता, चाहे उसने खुद ना आणा पड़ो। और जो उनमें तै कुण सा नहीं आया ना, तो तीजे आले दिन इसने इनके घरां ए पट के आऊंगा। वे भी के याद रखें किसा बटेऊ मिल्या। न्यू करेगा जिब्बे अकल आओगी उनके, उन्हें बेरा पड़ना चाहिए। मौसी राम राम। राम राम भाई, राम राम। हाँ रे, कति दो दिन रह गए ने तीजा के, जिब आया सै। माँ, इंतजाम करण में टेम लाग गया होगा। क्यों रे जनक? हाँ, टेम तो लाग जाया करे। अरे सुणै सै के? आयो, तेरा भाई आया है, यो बैग बाग ले जा भीतर। भाई राम राम। राम राम। के ढंग सै इब तेरा? दवाई लेवे इतना ही ठीक रहवे है, ना तो किसे भी टेम दर्द उठ जाए है। अच्छा, आराम करया करे, अर किमे उल्टी सीधी चीज मत ना खाया करे बे। जा यो झोला ले जा, अर किमे चाह पाणी बणा दे। इब चाह का टेम रह रहा है के? जा तू आराम कर ले। चाल रिश्तेदार, बैठक में चालांगे। इसकै कत्ती शर्म नहीं सै, ये फेर पीवैगा अर फेर किमे ना किमे कबाड़ा होवैगा। बाबू, तन्नै क्यों भेज्या सै यो? ले, बणा। ले तो, पी ले। के सुक्की पियावैगा, किमे खाण नै तो लिया। ओहो, ल्याऊं हूँ। माँ, भुजिया धरी थी। के करेगा? उस तै देणी है, दारू गेल ना लेगा के? भुजिया और गिटा दे उसने। पहले न्यू तो पूछ ले, काम करके ल्याया सै के पीसा। बूझूंगा तो, डटे तो की एक बार, कोई बार तो बैठण दे। छोरा तेरा भी बेरा कोनी किमे। खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़या बारह ने। सेर पकी भुजिया खा के न्यू कह, मैं के नहीं लाया। कितने ही खा जाएगा, दो मुट्ठी खा लेगा, कित सै? वा भीतर धरी होगी, देख ले। खाण में तो सही सदांगे चंगे, किमे दे दे चाहे खाण में तो। न्यू कोनी बेरा इन्हें छोरी के खाई कोनी करे, पिए कोनी करे, शर्म ए कोनी इनके। आग लागो, रुपये तो नहीं लिया तो वा बनाऊंगी खाना कुत्ते खीर। ले, आगी भुजिया म्हारी। आज तो किमे घणी कड़ी लागे है। एक बार भाई ने देखण दे, के करे। हाय, के करण जा है? ना माँ, किमे ना। काम कोनी तने? भाई ने देखूं थी एक बार के करे। कागज कतर है तेरा भाई, कतर आओगी? घणी जासूसी करने रहण दे, काम कर ले जाके। ठीक सै। ले। या आज तक काल होगी। आज तो किमे चढ़ सी गई। सही है, कहवा सै। ना, ना, तेरा इतना असर ना लागता, मेरा ज्यादा चढ़ रही है। किसी बात करे भाई? भाई? मन्ने भाई कहे है? चढ़ रही है तेरा तो। ओह, सॉरी, सॉरी। किशन रे। हो। पूरा आया। माँ। जो। हाँ, के हो गया? समझा ले इसने। के हो गया? के कहा है? न्यू कहा, अपने भाई तै बताऊंगी सारी बात। अच्छा, तेरी इतनी हिम्मत होगी के? तन्ने बेरा है ना, तेरा क्या हाल करूंगा मैं? श्याणा, चाहे किम्मे हाल करियो, मारियो, पीटियो, पर मैं जरूर बताऊंगी। ये मेरी बात सुन, जो जबान खोली है ना, तो तेरे साथ साथ तेरा भाई का भी देख लिए क्या हाल होगा। छिक के पी रहा है, साले ने ठा के रेल तले गेर आऊंगा, समझी? अरे मैं आराम से लेट जाऊंगा रेल तले। अरे तू चल, तू पैग बना, मैं आऊं। ए, घणे पी लिए अर बतेरे दिन रह लिया नशे में मैं, इब कोनी पीऊंता मैं। अरे पीवै था रे तू? तेरे बहम सै, मन्ने तो थोड़ी बहुत पी थी, बाकी सारी तेरे ते प्याई है। अरे मन्ने थारी सारी बात सुन ली। कौन सी बात सुन ली रे? या है बात है, थम इसकी बीमारी की झूठ बोल के पीसा ऐंठना चाहो सो। झूठी कित सै, बीमार सै या? बोले, बोले। इसने बोलण की जरूरत कोन्या, सारी बात तो थम आपे बता गए। और जब बीमारी वाली बात सच्ची है, तो किस अस्पताल में इलाज चल रहा है? दिखाओ कोई दवाई का बिल, दिखा सको हो के? वो जब दिखाओगा ना। साले, ज्यादा बोले, दिखाऊं तने बिल। बस, बस, पी के घणा टिट्टी ना पाके। लालची इंसान है, बेशरम है, शर्म नहीं आती तमने? एक शरीफ छोरी पे इतना जुल्म करो, और के सोचो हो, भाई शराबी सै और बाप बुड्ढा है। कान खोल के सुन लो, यो भाई भी शराबी कोनी रहा, छोड़ दी दारू। भाई, बीमारी वाली तो इसके मुंह मां तै लिकड़ गई थी, कोई ना, भूल जा उस बात ने। मौसी तिवारी देण आ रहा सूं, और जो थमने मंगवाया था ना, उसते किमे न किमे बढ़ के ले आया सूं। और यो ले तेरा मान, ले भाण, तू भी ले। अर मौसी, मेरी बात सुन, त्योहार आगे नेग करांगे पूरा, अर इसते आगे मेरी भाण ते किमे कहण की कोशिश करी ना, तो देख लियो थारा क्या हाल होगा। राम राम।